सुनो, जब हमन उखर घर बरात गे रहेन, त ओमन हमन ला पखरा के लड्डू दे रिहिस नहीं, है नहीं? अगर ना हमर घर आए ना ओमन ह, ओमन ला ना गोबर के लड्डू देबो, अउ खवाबो ओमन ला बने लगत, बने लगत कहिके, ठीक है रे? ये रोगहा कइसे गोबर गोबर लगथे, कहीं समझ नहीं आवत हे। अउ मीठा कतना है वहाँ? मीठा तो लगत होही एकदम जोरदार। हाँ, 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 मीठा तो एकदम जोरदार हे गा, एक नंबर मीठा मीठा लगत हे सा। हव गा, अइसन कभू नहीं खाए रहेन हमन। प्यार वार वाला कहीं बात नहीं है सारी, गोबर है ना, 4-5 दिन के है, नहीं थोपाही ना तो एकदम एक खरी हो जी ना, एक खरी हो जी। एक हमर भैंसी है ना, रही रही के हागथे, तेखर मारे गोबर नहीं थोप सकूं मैं, हाँ, तही तोर बहिनी है त थोपही अइसे कहिके ना, मैं कहात हंव, जल्दी आ जाती तैसे कहिके। सब झन बने कान ला टेड़ के सुन ले रहो रे साले हो, कल जन ना मोर बाई के चौथी आवत हे लेगे बर, त तुमन ला ना सब्बे झन ला मोर घर में आना है। सब बने बने खा पिया के मोर सगा समधी मन ला ना बने से भेजना है। तुमन ला बता देथों साले हो, होवत बिहने कल जोर तुमन ला ना मोर घर में पधार देना है। त चौथिया में हमर का काम हे रे, आय? तोर सगा मन आही, तोर सगा ह तोर घर के चाउर दाल ला खाही, तेन में हमन कइसे कर डरबो? वाह रे साले, नहीं तो उखर घर गे त तोर के घाव पे रांध के दिस बे साले, त उखर घर परोसइया रिहिस नहीं, वइसे तुमन ला मोर घर परोसे लगही, मोर सगा समधिन मन आही तेन मन ला तुही मन परोसू। अउ हमरे घर खा लू बे अउ का, एक टाइम के ला, अउ नहीं बनही रे, तुमन ला जल्दी कुन आना है हमर घर, बता देथों मैं। अच्छा, खाना घलक खाना है? वाह, एला पहिली नहीं बताते भैया कतर के, अब मैं हमर घर दाई ला पहिली बता के आहूं मैं, मोर बर खाना मत रांधिए, ठीक है, तुम्हरे घर खाहूं सारे लगता पट के, एक कराही। ये साले मोरे संगवारी मन ना पूरा कंगला कंगला हे गा, साले मन ला देखत हस, चल तो मोर संगवारी के भात चाउर बच जही, अइसे घलक नहीं सोचत हे। हाँ भाई, वो पिए उए के ना भी बंदोबस्त ला रख देबे, हैं? काहे हाथ गोड़ पिराथे भैया, कमाबे धमाबे त। हाँ, हाँ, ये दे साले मंदहा मन के मारे नहीं, मोर आधा ना पूंजी सिरा गे गा। भागो बे, चलो, साले कल जो आ जाहू सबे झन टाइम में। एकर डीजे वाला बाबू, बने गाना ल बजा गा बने, पुराना पुराना गाना ल गतका, कहूँ एकदम चुकाए बके एकदम यह कर दे, चल बजा बने, नाचन दे आज हमर दीदी के चौथिया लेगे बर आहन ओला, बजा चल दमका के। चल बने देसी वाला चला, अलग अलग गाना ल बजा भाई, तेहा हमर दीदी के चौथिया हन नहीं जानत कते, चलो गदा गदा। तोला कइसन लागे, छुए म ना रे चूरी कइसन लागे, तोला कइसन लागे। चल, चल, रुकना नहीं चाहिए, रुकना नहीं चाहिए, चल, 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 चल। हमर जब तक पैर चलही, तब तक तो नाचा चलही। हाँ, बता देथों मैं, तो गाना बजाते रहा। चलो, नाचो बहिनी, तुमन बने कूद कूद के, पैसा दे कहाँ रोगहा ला, नाचो, नाचो। ए वो, तुहर डीजे में हमू मन ला नाचन दुहू का, आय? एकदम गदर गदर नाचबो, तुहरे मन सनाए नाचन दुहू का एक कन। काय रे रोगहा, तैं काबर चटर चटर मारत होबे? डीजे ल हमन लगाहन ना त हमन नाचबो, तुमन ल काबर नाचन देबो? भड़वा नहीं तो, एती आगे हे अउ लफर लफर मारत भड़वा नहीं ते। अबे नंदू, ये तो मोर वाला माल हे बे, ऊंचे देखे रहूं तेन वाला, तैं पाछू आ बे, मोला बात करन दे। साले मोर माल सन बे गुठिया धुन तैं बे, चल बे पाछू आ। कइसे वो ललिता तोर बारी में पपीता? कइसे? आय? काबर खिसियाथस तैं हमर भाई मन ला? एक कन नाचन भरे तो कहाथन ना, एक कन नाचन दे, तन होगे काम खतम अउ का। ए रे रोगहा भोभला, मोला तैं ललिता उलिता मत कह, मोर नाम हे कुंवरिया, मोर कहीं कुछ कहिबे ना, त पड़ही रट ले तोर गाल, हाँ मैं बता देथों। कइसे रे भाई, आय भोभला, ये तो तोर आइटम हे का रे, ये तो उल्टा सुल्टा का का कहाथे तोला अउ सुनावत हे, कहा ना बे कुछ बे। तैं अगर अनाप शनाप करबे ना, यही मेर धर के कचार दूं तोला, हाँ, बता देथों मैं, हाँ। जानत नहीं का भोभला डॉन ला, आय, ये पूरा गांव के आदमी मन ह पूरा डराथे मोला, अउ तैं ह ते वहाँ कचर कचर करत हस, आय, अभी मेर मोर ताकत ला जानत नहीं ते, हाँ। तोर का ताकत रही रे भड़वा, आय? ठीक थे, चार ठन दांत ह नहीं हे, अउ ताकत ताकत कहाथे, ताकत रहती त तोर दांत ह पूरा नहीं रहती, भड़वा नहीं तो। तैं ह मोर दांत वांत के बात में तैं कुछ मत बोल, वो टूरी कारी, कारी हस फेर दिलवाली हस फेर मैं ना तोला तमाशा कर दूं ही मेर, हाँ बता देथों मैं, हाँ। तुमन ह काय भड़वा मन सन गोठियाथो बहिनी, अतेक अतेक पैसा में डीजल खर्चा करके लगवा हन ते, आय, ओ टूरा मन ला काला देखथो, नाचो ना सबे झन ह। नाच तो देबो बहिनी, लेकिन रोगहा मन कूद काद दिही के डर हे मोला। एक तो झपार दिही त काय कर लेबो हमू मन ह, लइका लइका तान, ये रोगहा मन ला देख ना मुसेंडा बके हवे, मार दिही त काय कर लेबो। एक काम करबो, जाते हैं ना भांटो ल बला के ला, भांटो मन ला संभालही रोगहा मन ला। हाँ, हाँ, ले तो वो, मैं जात हूँ भांटो ल बला के लात हूँ, ये रोगहा मन ला ना हमर भांटो हैंडल करही। रुक रे रोगहा, उही मेर, तुहर मन से ना हमर घर भांटो ह निपटही, कतना तुमन चिल्लात हो ना मेर, आ, रुक आवन दे। कहा के मोर सारी राम प्यारी आय, कोन ह तोला काय किहिस तेन में एकदम आग बबूला हो गे ते ह, वहाँ धक्का लगा रात हो में, हमर घर सारी किहिस त, मंझली सारी ह, कइसे हो गे चल तो भांटो किहिस त। हमन ला काय होही भांटो, ए दे कुकुर मन ला देख ना काय हो गे ते, चबरा कुकुर बन गे, अभी मस्त पेरा भूसा खात रहिथे, मन मांस खाबो कहाथे, देख ना होही दे भांचा। हमन नाचथन त हमर मन से नाचबो अइसे कहिथे रोगहा मन ह। साले तुमन ला बारंबार समझा रहों नहीं रे, घर में चुप आहू त चुप चल दे वइसे कहिके, साले हो, ओती सब्जी मुब्जी मतलब पौले उले बचे, साले मन मेरे कचर कइया करत हे। चल बे, सब झन जाओ मेर भागो, साले हो, बिचारी मन ला नाचन दो, हमन अपन बर लगाए दूं, तुहर मन बर लगाए बे, नाचे हो तो ना बरात में डीजे में, चल बे भागो मेर ले तुमन ह। देख भाई चिपरू, मात्र तें दारू देहूं कहेस ना, तेखर जी मैं चुप हों, दारू के सेती ने मोर मुंह बंधा जाथे, नहीं मैं कोनो नहीं डरांव मैं भोभला डॉन। हाँ, चल मैं जात हों सारा हो, तो इही मन ला नाचन दे, उही मन ला कूदन दे। ले त सारी मन भग गे हे, तुही मन ले नाचू, तन ना भूख लगी ना त रेंगे रेंगे घर डहर आंव, ले त मैं जात हों इधर व्यवस्था उथल करहूं। ये मन कदे पारा के भांटो, एकदम खां खां करत रहिथे, ये रोगहा मन ह खाल्हे पारा के का, ये रोगहा मन के मारे नहीं, एक इहन लगत रहिथे भांटो मोला। तैं कहि देबे भांटो, दीदी ला तैयार होके रही इसी कहिके। हाँ, हाँ, ले कहि दूं मैं, तैयार होके रहे ला तुहर बहिनी ला। अबे मन साले मन मोरे संगवारी हरे, साले मन कइसे कइसे कर देथे, तेखरे नहीं त अच्छा बिचारा मन हो, ले त मैं हूँ जात हों डहर, है नहीं। चल गा, डीजे वाला, बने बजा, ये रोगहा मन के सेती आधा टाइम ह वेस्ट हो गे मोर। चल, एक दू गाना बजा त हमू मन जाबो घर डहर। चल, चल, बजा भाई। लीम के डारा हे चिरैया बोले। ह खाना खाए बर बलात हे, जल्दी जल्दी जाहूँ खाना उना खा के अइसे कहिके। त का का बने गा, हैं? साग में बता ना। उही बने टमाटर के झोझो, माई पीला बोजो। आहू जल्दी जल्दी, अउ एकदम ढपेल के पीहू बने जूस बक के। जल्दी आहू, नहीं त हमर गाँव के ना मरखंडा बछवा पूरा ना टमाटर के झोझो ना पी के भग जाथे कहिथे, जल्दी आहू तहू मन ह। ये दे टूरा ह का के गोठिया के भग गे वो, चलो जल्दी कुन जाबो हमू मन ह, दीदी मन घर घलक जाए लगे, चलो चलो। अबे साले हो, एक बात सुनो, जब हमन उखर घर बरात गे रहेन त ओमन हमन ला पखरा के लड्डू दे रहिस नहीं, है नहीं? त एदे ना हमर घर आहे ना ओमन ह, ओमन ला ना गोबर के लड्डू देबो, अउ खवाबो ओमन ला बने लगत, बने लगत कहिके, ठीक हे रे? अबे त गोबर के लड्डू बनाबो कइसे बे, ओ तोर करा सुगंध ही रे, बस्साही रे, ओला त नहीं खाही, ओला धुरिया ल फेंक दिही। अतना आसानी से तुमन ला जान नहीं दों भाई, पखरा लड्डू खवाए ना, पखरा के लड्डू ला, त मोर एक ठन डाढ़ा ना टूट गे हे। माँ कसम भाई, ओमन ला आवन दे, अच्छा चासनी में बोर के ना रसगुल्ला वाला, ओमन ला पज्जूर खवाहूँ रे मैं, देखबे। हाँ, आवन दे, चलो बे, जल्दी बनाबो, ओहू मन ना खाए बर आतेच होही, चलो, चलो। यहाँ का दिमाग लगाथे साले भोभला गा, चल ले त चलो, चलो। सारी हो बने खाहू एकदम दपट के, अउ मैं हा अभी जात हूँ उधर, साग सब्जी देखत हूँ त ना पतरी उतरी लीडर भेजवात हूँ, ले बने खाहू। कैसे वो है भौजी के सारी हो, कौन कौन ला देवों पतरी ला बताओ, जल्दी कुन बताओ कौन कौन ला दों पतरी ला। तोला अतका नहीं दिखे रे भड्डू, भात ला झोंकाए बर पतरी देच ला लगथे, तभी झन लगे पतरी दे, भगते हैं मिल ले। हाँ, हाँ, दे लगथे, मैं जानत हूँ, मोला मत सीखो। तुँहर घर गे रहेन त हमू मन ला पूछे रही, त हमू मन नहीं पूछबो तुमन ला। ए ले धरो पतरी ला, खाओ चाट चाट के। ये ले खाओ, अउ लाड़ू बर कोन धुरी है पतरी ला लाड़ू बर? नहीं लगे हमन ला, हमन ह ना झोला धर के आए हन लड्डू बर। तैं जा, हमन ला नहीं लगे पतरी उतरी मत दे, झोला में लेगबो हमन लाड़ू ला। ये दादा, लगथे मन पूरा चिपरू ल बर्बाद करे बर आए रे, वहाँ लड्डू ल झोला में लेगबो कहथे। मरे सारे ल हमन ला काय करना हे। चले दे, लाड़ू झोंकवाबो, एकदम स्पेशल ना, रायपुर ले मंगाए हे तोर जीजा मन ह तोर, रायपुर ले मंगाए हे, एकदम खाहू चाट चाट के, चलो। चलो, चलो, खाओ, बताओ, तहू मन एकदम बोकर बोकर देखत हो, चलो खाओ। ये कैसे वहाँ एकदम लाल लाल दिखथे गा, हैं? जानो मानो घर में बनाहो तैसे बक्के। अरे रायपुर ले मंगाए हे तुम्हार भाटो हा, अरे खाओ के तो बताओ, रायपुर ले मंगाए हे वो, रायपुर ले। आई, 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 कैसे लगथे वो? ये तोर करा गोबर उबर बक्के। छा, कैसे लगथे दादा? तहू मन खा के बताओ तो वो। याम, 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 याम। याम, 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 याम। सा, ये रोगहा कैसे गोबर गोबर लगथे? कहीं समझ नहीं आवत हे। अउ मीठा कतना हे वो? मीठा तो लगत होही एकदम जोरदार। हाँ, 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 मीठा तो एकदम जोरदार हे गा, एक नंबर मीठा मीठा लगत हे सा। हव गा, अइसन कभू नहीं खाए रहेन हमन हा। ये पहली शादी हरे जेन में ना, पहली चौथी आए हन, तेन में अच्छा दपट के खा लड्डू ला रोगहा ला। हव, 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 नहीं खाए रहेन कभू दादा हमन हा। हाँ, नहीं खाए रहेन, हव। हाँ, हाँ, खाओ, खाओ, मन भर खाओ, अउ लगही तउ बताहू, हैं? हव, हव, गुड्डू, ले, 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 तुमन जाओ, हमन अउ लगही ना तउ बताबो। देखे रे नंदू, आय, बदला लेत रहे नहीं बेटा, एकदम पखरा ला, एकदम लाड़ू लपेट के खवाए रहिसे, सारा मन ला नहीं, गोबर ला खान दे सारे मन ला, तब पता चलही हमन ला कतना दुख पीरा होथे तेला, है नहीं? चल, चल, जाबो हमू मन ह, अब तैयारी करे लगिन चौथिया निकाले के। हाँ, हाँ, बदला पूरा होगे सारे ला, चल आराम से जाबो अब। चल जात हस वो जा काड़ू, जल्दी वो आबे घर डहर, एकदम रुके मत रहिबे उंचेच, तोर काम उम नहीं हे इंचे तैसे बके। अई हव गा, जात हों त आहूं नहीं गा, लेकिन एक लेट लगही भाई, अब एकदम हमर दाई ददा घर जात हन त एक रुक के नहीं आबो गा, हैं? यहाँ का हमर बहिनी ल प्यार करथस गा भाटो तें ह, हम जानत रहेन तोला अतेक प्यार करथे इसी के। प्यार वार वाला कहीं बात नहीं है सारी, गोबर है ना, 4-5 दिन के है, नहीं थोपाही ना त एकदम एक खरी हो जी ना, एक खरी हो जी। एक हमर भैंसी है ना, रही रही के हाकथे, तेखर मारे गोबर नहीं थोप सकूं मैं, हाँ, तही तोर बहिनी है त थोपही ऐसे कहिके ना, मैं कहात हों, जल्दी आ जाती तैसे कहिके। हाँ, हाँ, टार गा भाटो तहूँ, हाँ, एकदम रंग रंग के गोठियाथस। चल ले त जात हों my love, ले मैं जात हों, हैं? मिलबो जल्दी कुना, ले मैं जात हों। आवत जावत रहू मोर सारी मन ह, आवत जावत रहू। चलो तो संगवारी हो, यहू मन तो चौथिया डहर चल दिसे, अब महू घर डहर जाहूँ जात हों। अब आप मन ला वीडियो ह कैसे लगी तेला कमेंट करके बताहू। अउ चलो संगवारी हो, तो मिलथन अगले वीडियो में। तोला कैसन लगे?